नवरात्र के महीने में ओझा, भगत, डायन सभी अपने अपने तरीके से माँ को खुश करते हैं। कहीं डंकों की धमक तो कहीं धूप अगरबत्ती की खुशबू, कहीं माता रानी का जयघोष तो कहीं जोर जोर से माँ का आवाहन। कुछ ऐसा ही नजारा है माझी क्षेत्र के सोनबरसा काली मंदिर का। चलिए मिलकर देखते हैं। काले बे तोर खोराक का बा हमारो खोराक बा मुर्गा दरुइया होवे बाबू। ना जोई बते नार ना जाम चल जल्दी सिर डाले। काली मैया की हिलेला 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 ए मैया हिलेला हिलेला हिलेला। बर हिलेला हो पीपर हिलेला, बर हिलेला हो पीपर हिलेला। भूत खेलाए डैनी बैठी के जर में, धुपहुमा देले बिया खपर में। भूत खेलाए डैनी बैठी के जर में, धुपहुमा देले बिया खपर में। जब काली के सुमिरे तो नगर हिलेला, बर हिलेला हो पीपर हिलेला। लागे उखाड़ दी पिपरा के गछिया, जीना जीना थे करबावे संगतिया। ए हो लागे उखाड़ दी पिपरा के गछिया, जीना जीना थे करबावे संगतिया। मढ़ी मनुष्य देव के लागे बोलावे, मिया के गछिया पौन के चढ़ावे। मढ़ी मनुष्य देव के लागे बोलावे, मिया के गछिया पौन के चढ़ावे। मंतर मारे ले तनी में झर झर हिलेला, बर हिलेला हो पीपर हिलेला। चढ़ते कुआरे कर बढ़ल बा पावर, ओझा बाबा के मुँह कैले बिया झावर। ए हो चढ़ते कुआरे कर बढ़ल बा पावर, ओझा बाबा के मुँह कैले बिया झावर। हरियर गाछ गाई खड़े सुखावे, जवन कहे तो करके दिखावे। हरियर गाछ गाई खड़े सुखावे, जवन कहे तो करके दिखावे। जब खेले तो पूरा एक घर हिलेला, बर हिलेला हो पीपर हिलेला। भैया में पड़ेला भूतहा पिपरावा, लागोता डर कैसे जाई हो घरावा। रहिए में पड़ेला भूतहा पिपरावा, लागोता डर कैसे जाई हो घरावा।